कन्ने के देऊंगा बेटा मैं तन्ने। आली सामान आली तो टाटा 407 आई है ना भर के। पर माँ, तन्ने इस छोरे की रांद काटनी थी, वा दी है काट। इब सारी जिंदगी भुगतना पड़ेगा हमने। खुल गई बेबे तेरी आँख? उठ गई थी जी, मैं नहान लाग गई थी फिर। जल्दी ए सबेरे होगी तेरी। हाँ, मैं ना 5 बजे उठ लिया। हाँ, अरे टाइम देखिए, 8 बज रहे हैं। जीजी कहवै थी मन्ने तो आज भी, न्यू कहवै थी ना तो थारा खाण नै दिया, भूखे आए सारे बराती, उन्हें खाणा भी ना मिल्या। बोल बेटी, के कह? वो जो 50,000 रुपये दिए थे ना, वो चाहिए थे। हाँ, लिए तो थे बेटी, थाए तो ओळ छोळ करूँगा। गाम में पूछूंगा जा कौन सा दिन। देख काका, मांगणा तो नी चाहूँ थी, पर तन्ने बेरा ना घर में चिणाई लाग रही है। हाँ। जाणै के हो रिश्ते नाते। बस रहण दो जी। पीसे होगे। बाबू। नू बता दे, सबकी पीसे होगे। इनका समझ में ना आ बाबू, इनका तो पट्टी चढ़ रही है आँख्यां पे। या भूलियो बाबल तेरे आंगन में, मैं तो गुड़िया भूली ओ बाबल तेरे आंगन में, म्हारी बूटी खेल अपने म्हारी पोती खेल मैं हूँ गरीब आदमी। मेरे पास सुखी मेरी बेटी से, मैं दसो। बेटा, मेरी माँ की बेटी है। कमी आवा है। म्हारी कदे वहाँ ना गए। आदमी तो है सारी। अरे चूड़ी गेरा। आजो, आजो, मारना। मैं तो गुड़िया भूलियो बाबल घर आंगन में, मैं तो गुड़िया भूलियो बाबल थारे, ए मैं थारे पाणी केरी। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतना सासू पाणी न जा, इतना बहू दौड़े खा। इतना सासू पाणी न जा, इतना बहू दौड़े खा। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। बैली मैं ते, बैली मैं ते। के सासू तू सदके मटके के मटकावे कुल्ला, ए बैल मैं ते तू अटके मटके के मटकावे कुल्ला। ई बैली मैं ते जब उतरूंगी न्यारा धर दे चूल्हा री, बैली मैं ते जब उतरूंगी न्यारा धर दे चूल्हा। ले, मैं गाड़ी खड़ी कराऊं, सो के? अरे, ये वे, डट जा, एक बार नेक देंगे। अच्छा। हाँ। ले, पकड़। बात समझ के नेक देना है। अरे, नेक देना बेटा, सुन समझ। की बात है भाई, वो उतरा ही ना लूंगा। हाँ। ले लिए यार। ले सविता, पकड़े थाली। ले, नेक दूं भाई। हैं? बहू तो जोड़ा सही से भाई, बहू का तेरा तो है। ए माँ। हाँ। मेरा हो गया काम है, जाऊं? अरे डट जा। मैं जाण दिन गाड़ी खड़ी कराओ, अरे करे यार। हाँ, हाँ, तू तो न्यू चाहवै है ना, हाँ। पीसे बच जाएंगे। अठन्नी नहीं लागे। पीसे देने बेटा, नेक दिया करे, बहुत आई का। यो तो घर का था, बोल्या कोनी। कोई ना माँ, इसका मेरा किसने बांटा, लूंगा। हाँ सावित्री, बहू की मैं दहेज लाई। हाय, दहेज कौन ल्याया करे से, दहेज वाली गाड़ी गैल ना होंदी होगी। जोड़ गल के एक एक गाड़ी आ रहे, बहू वाली पहली गाल दी। हाय, दिखा तो कोना। आओगा जे देख लिए। अरे इसी बात थोड़ी है, आपकी बेटी ने कौन कौन देवे, बेनुगार गरीब से ने, वो भी पेट पाटी बांध के ने, हर किमी थोड़ा बहुत तो देस है। चल देखांगे जद आओगा। हाँ, दिखाऊंगी बेबे, तिल भी पराऊंगी। ठीक से। हैं? और के दिन घड़ी दिन भाग बेटा ब्याह से, सारियां राजी करूंगी। ठीक है। ठीक से ने? और चाय बनवा दूं? चाय तो मैं प्या दूंगी, तुम ना बैठ जाओ। अच्छा, तू ही बनाओगी? हाँ, मैं बना दूंगी। बना ले तो। मेरे भी बेटे की बहू है। हाँ, सही मैं बात है, बना दूंगी। तेरा भी घर से बना ले तो। हाँ। और के? हाँ रे। हाँ माँ। ये दहेज ते इब ताईं कोनी आया, आ जावैगा के? कौन सा दहेज? जो कुछ आणा था वो आ लिया। आ लिया? के आ लिया? एक बन्नो बन्नो घरां आई सै, इसके सूटां की पेटी भी कोनी आई। तू सूटां की पेटी नै रोवै है, मैं न्यू कहूँ, बराती भी भूखे आए हैं, सलाद में भी मूली मूली कटी पड़ी थी, फालतू कुछ ना था। घणे बेकार आदमी हैं, एक तगनी में टोर दी। बेटा, मूली मूली के कटी है, तो न्यू ला ले, अपनी नाक कटी सै। हाँ रे, न्यू भी कोई टोरया करै आपकी बेटी नै। कोई संदूकड़ा रै, कोई पीढ़ा पाटड़ी रै, कोई तीळ तागा रै, मैं तो लुगाइयां नै बोली, मैं दहेज आली गाड़ी गैल ना रह रही, बेबे, थारे सूट भी पहराऊंगी, राजी करूंगी मेरी बाहणां नै सारियां नै। पर माँ, या चीज तो तन्नै ब्याह तै पहले खोल करनी चाहिए थी अगले गेल। खोल की बताऊं? हाँ। उसने या बात कही थी, न्यू बोल्या चौधरण, मेरा गरीब सा जुगाड़ सै, रुपये नाल। मैं बोली, माँ जी साहब, ये कोनी मांगदे किमे। हाँ। तो इतने भी गरीब होया करैं के, अक एक जोड़ी लत्यां में बेच दें? तो अरे कम तै कम इसा तो हो, 5-4 लाख का सामान दे, अक घर में पड़्या दिखै। गरीब तै गरीब आदमी भी करै है। उसने या बात कही थी मेरे आगे, न्यू बोल्या चौधरण, थारी इज्जत राखूंगा। राख दी रे इज्जत, राख दी। मेरे पै या गाड़ी चाली कोनी, आड़े तै क्यूकर ल्याऊं, छाती में खड़े हो रहे मेरी। जिद्दे तू भाज्या था उस टाइम में, के कहता, बोल्या मैं जा सूं, जा सूं, मैं न्यू कहती नेग लेके जाइए, नेग। मैं न्यू कहती, वा गाड़ी आवैगी नै सामान आली, पर नेग के दूंगा बेटा मैं। आ ली सामान आली तो टाटा 407 आई है ना भर के। पर माँ, तन्नै इस छोरे की रांद काटणी थी, वा दी है काट, इब सारी जिंदगी भुगतणा पड़ेगा हमनै। बेटा, बहू देखी मैंने खूब सुथरी। अरे माणस अपणे ढूंढ तै ही बेच के अपणी छोरी तो देते हैं, देणिया हो तो नीत होणी चाहिए माणस की, इनकी तो नीत ए कोन्या। तो मन्नै क्यों खाड़ना रहा है, बड़ली बहू तो खूब ल्याई थी। ल्याई थी, ब्याह करा ना। हाँ। मेरे ससुरे नै कितना दिया था? अरे उसने भी यही बात कही थी तेरे ससुरे नै, मैं तो उस आली बात पे सड़गी नी बेटा। सड़गी। वही बात उसकी थी। वो तो खंडवा बांधे हूँ, खाट पे ही ढाल बैठा था, खाट तै इतने ऊपर तो ये पां थे, और जो माणस ये छोटी हाइट के नहीं, 8 आने के नहीं होते। तेरे तै पहले मुंह माथा फूक्या था, माई माणस की आंख्यां मन्नै झूठ दिखै है, लालची है यो। बेटा, पर ना। गरीबी गांव था बेटा, और मैं दया करगी, मन्नै के बेरा इस बात का। गरीबी जब इन्नै या पैदा करी, जब तै जोड़न लाग रही थी, जब मार में लक्का हो जाए, हैं, घर में धन पड़्या दिखै है, वो वही हो जाए, गाम गुआंढ में, एक हाँ पे फलाणे के छोरे का ब्याह होया है, पर नहीं। बोलण जोगे कोनी बेटा, इब तो करां तो करां के। बोलण जोगे तो थे, पर ईब कोना रहे। हाँ, ईब। हाँ, छाती पर सांप खिलाया है। तेरे के खिलाया? मेरे खेले सै, मैं भी न्यू सोचूं थी, कानां में कांडी हांडूं थी, मैं बाले का लगा तो। हाँ, हाँ, पहर ले, झुमके पहर ले तू इसे मोटे मोटे। पहर लिए मैं तो झुमके सारे। कर दिया, मैं मोनू धोरै जाऊं, थोड़ा काम है। छोरा अभी भी भरिया है बैठा था, देख, इसका भी आग लग रही है भीतर में, ये तो फुट्या है कोनी चोखा, ले मैं बोलगी, बता। महारानी इब लग नी उठी, न्यू ना दिखता कि पहलड़ा दिन है कि मैं बना लूं। चक्कू कड़े गेर दिया माँ ने। जीजी, के बनाणा है? बनाण का बता दे। खुल गई बेबे तेरी आँख? उठ गई थी जीजी, मैं नहाण लाग गई थी फिर। जल्दी ए सवेरे होगी तेरी। हाँ, मैंने 5 बजे उठ लिया। हाँ, अरे टाइम देखिए, 8 बज रहे हैं। तो कोई ना, आज गलती हो गई, आगे तो 5 बजे उठ लिया करूंगी। कोई ना, आगे भी देख लूंगी। असल में माँ तो है कोनी, सिखावे कौन? अक सासरे में जाके क्यूकर रहना है। जीजी, बेशक मेरे माँ ना है, पर मेरे बाप के संस्कारां में कोई कमी कोनी। ओहो, डट जा, तेरे बाप में खुद में संस्कार हैं जो तन्ने देवगा। धका दी खाली हाथ। हम तो आड़े मुंह पाड़े बाट देखां थे, अगले नू लेके आओगी और नू लेके आओगी, भाज आई खाली हाथ। तो जीजी, मेरे बाप की जितनी हैसियत थी ना, उनने अपनी हैसियत तै भी बढ़ के करया था। रहण दे, या हैसियत थी के तेरे बाप की, अक एक टाइम की रोटी खवाण जोगा भी ना होया। म्हारे तो बराती भूखे आए हैं और गाल बकते आए हैं। भूखे क्यों आए हैं जीजी? उनने तो बनवाया था खाणा भी। रहण दे, हमने ना बेरा था अक तेरे बाप का इतना भी ब्योंत कोनी। मेरे तो तेरे जेठ ने बताई रात ने, अक कुछ भी ना था थारे तो, किते बैठण की भी जगह कोनी थी। वो तो मैं ना गई ब्याह ते पहला, ना तो मैं क्यां ने ये परथे होण द्यूं थी। फिर जीजी, पहले देख्या होवे, मेरे बाप ने तो पहले ही खोल करी थी, म्हारा इतना ब्योंत ना है। ठीक सै, किमे लेण देण ना कोनी, दिमाग तो होगा, भगवान ने हाथ पैर तो दे रखे है, काम तो कर सके है। जा, मन्ने बाहर मशीन लगा रखी है, वे कपड़े धो ले। ठीक है। इसे सोधी दे रखी होगी बाप ने, के मीठा बनवाना इस पे। भागवान। आ गए थम? के करण लाग रही? कुछ ना, कपड़े की तह करूँ थी, कपड़े ले आई थी तार के। तो मैं कर दूंगा, एकली क्यों दुखी हो यार? ना ना, वो तो मैंने कर ली। सारे समेट दिए। हाँ। चैन है नी तो काम में। वो चाह चू ले आऊं के बना के? ना, चाह तो पी थी यार हमने। हाँ, अच्छा। उनका राहुल रे पिया, मैं बात यार। अच्छा, वो मन्ने थारे ते एक बात करनी थी। के बात, आज उदास उदास है क्यों, के बात है? ना, उदास तो कोनी। वो मेरे बाप ने थारी सेवा में किमे कमी छोड़ दी थी के? के मतलब? मतलब, मेरे बाबू पर जितना होया उतना तो उनने अपनी तरफ तै पूरा ही कोशिश करी भी थी। अरे ना, किसी बावली बात करे है, दिमाग में के बेरा के के सोचे जा है। अरे खाना भी इतना बढ़िया खाना बना रखा था, सारा सांग बांग बढ़िया कती मेंटेन कर रखा था, बढ़िया सिस्टम। के सोचे दिमाग में? अरे सच में। फिर ये ख्याल क्यों कराया था दिमाग में? जीजी कहवै थी मन्ने तो आज भी, न्यू कहवै थी ना तो थारे खाण ने दिया, भूखे आए सारे बराती, उन्हें खाना भी ना मिल्या। ओ तेरी के, तू तो भाभी की बात ने सीरियस लेगी। देख, भाभी मजाक करया करे, अरे इतनी सीरियस मत लिया कर उसकी बात ने। मजाक तो ना लागे पापा, कि थम कहो तो ठीक है, पर तड़के वे सीरियस ही थे। नया नया काम है, 5-7 दिन तो होए हैं आई ने, इतनी तावली तू उनने समझ भी गई। मैं रहूं बचपन तै उनकी गेला, मन्ने बेरा है उनका। हांसी मजाक करने की आदत सै, घणा लोड मत लिया कर इन बातां पे। ना, मन्ने तो क्यां ने लोड लेना, मैं तो पूछूं थी आप ते। तो फिर मन्ने बता दी ना, मेरी ना जचती के? ना ना, जच्चै न्यू तो मन्ने। फिर आप न्यू कहो थे मैं बाजार में जाऊंगा, आज मन्ने लेट हो जाऊंगा मैं तो आण में। अरे गोली मारना है, इसकी इसी चांद सी बहू हो, बाजार में के धक्के खाना आंदा है। बकवास करो, जाए आए होगी, जा तक हो। जाऊंगा बाजार में, मैं तन्ने पूछना था के खाना। ना, खाना तो कुछ कोनी, बाकी जीजी ते पूछ लूंगी, उनने कुछ खाना होगा तो उनते ले आइयो। तो ले आऊंगा उन खातर तो। तो मन्ने भी कुछ ना खाना, मन्ने तो रोटी खा ली। पहले बताओ फिर। पिज्जा खाना? ना। और मोमोज खाओगी? चाउमीन खाओगी? ना, ना, ना। हाँ, मोमोज ले। हाँ, देखा ने, मन्ने बेरा, तेरी शक्ल देख के बेरा पड़ जा। ठीक है, तो इब रोटी ले दूं साथी घाल के? अगर आप भी मोमोज खाओगे? अच्छा, मैं खाऊं रोटी, तू खाओ मोमोज, तो बड़ी सियाणी। शाबाश। ठीक है। मैं मोमोज ले आऊंगा, और बाकी लोड मत लिया कर दिमाग में, और कोई बात हो ना तो तू मन्ने कहेगी। ठीक है, पूछूं थी मन्ने, आप ते पूछनी। यार, के दिमाग में घणी मत सोचा कर उल्टी पुल्टी, ठीक सै? ठीक है। ले, मैं मोमोज ले आऊं, ठीक सै? काका, काका। हाँ बेटी। ले चा पी ले। हाँ, चा ले आई। हाँ, बना लियो रे, मैं थोड़ी देर पाछे, क्यों दुखी होई? ले, इब तो बना ली। ए, बहुत सेवा करो सो भाई। अर काका, रोटी राटी की भी कह दिया कर, खाना पीना होता है, मैं बना ल्याऊंगी। बेटी, इतना तो चाल साथ पा, बना ल्यूंगा मैं, कौन दुखी करूं थामने। ये दो रोटी घालनी सै मन्ने। तो काका, दुखी होण आली कौन सी बात होगी? हम के तेरे ते न्यारे हैं, हमने कह दिया कर, दो ही रोटी तो घालनी है। ए बेटी, दो रोटी तो घालेंगे, फिर रोज का काम हो जाएगा। मैं न्यू सोचूं, क्यों बालकां ने तंग करां, मैं घाल ल्यूं सूं बेटी। तो काका, इसमें दुखी होण आली कौन सी बात है? दो रोटी मैं हम अपनी घाल ला, तो दो रोटी थारी भी घाल देंगे। आगे तो देख, तू अपनी ना घालिए, मन्ने बता दिए, मैं घाल दिया करूंगी। बेटी, ठीक सै, मैं बता दूंगा। अरे ना थी ना सारा घर दे, इसी चचाटी रहा करती। बाबू यो खा ले, यो पी ले, पानी काढ दूं हूँ, नहाऊं, नहा लिए। छोरी जा। तो काका, बेटी किसकी घरां रही है? एक ना एक दिन तो जाना ही होगा सबने। और वो अरे काका, एक बात थी। बोल बेटी, के कह है? वो जो 50,000 रुपये दिए थे ना, वो चाहिए थे। हाँ, लिए तो थे बेटी, थाए तो रोल सोल करूँगा। गाम में पूछूंगा कौन सा। देख काका, मांगना तो नहीं चाहूँ थी, पर तने बेरा ना घर में चिणाई लाग रही है, जरूरत थी। अर देख काका, थारा बेटा तो छो मारया था, अक दवा दिए रुपये, इब ताणे तो है ना। बेटी, चिंता ना कर, 2-3 दिन और लागेंगे, मैं कर दूंगा ओळ सोळ और घर ने पहुंचा दूंगा ये। और पीसे तो बेटी चाहे जा लागे चाहे ना लागे, देने तो पड़ेंगे, न्यू थोड़ी सै। अब बेटी कह दी उस छोरे ने, मेरे बेटा ने। ठीक है काका। मैं दे दूंगा पैसे। ठीक। ठीक है सर। पीसा दे लिया, काम इसा आए और सै भाई। जिसके पीसे लिए सै, उसके देने भी सै। करांगे उस पर ध्यान दो तीन दिन में। ले आऊंगा बिजेंद्र और का। भैंस के पैसे दिए ना उन्नै, करार करया था 2 महीने का, 6 महीने हो गए, देवांगे दिखाई ना भी। अरे कहण तो लाग रहा, सांझ नै चालेंगे, एक दो काम और हो निपटा लेंगे। हाँ तो आ जाइए, अड्डे पे पाऊंगा। ठीक है, हाँ हाँ, ठीक है, करवा दियो। हाँ भाई। भाई, ये के करण लाग रहे हैं ताऊ रमलू और? अरे कित्ते ना, ऊपर ताऊ सरजा मर गया, वो गोसे गासे काढण लाग रहे हैं। मैं भी देखूं यार ट्रैक्टर, हाँ, सट्टा ठाए जाऊं ते डंपर का फिर। चल ना तू, गिरवा आवां एक बार गोसे मैं। अड़े क्या था क्या? गोसे गिरवा आवांगे, मन्ने कुछ बात करनी थी भाई यार। बात बता। बात के बताऊं? जो बात हवा बता, और के बताओगा? भाई उसने भाभी ने समझा सके यार तू। कहने के चाहो रे? ना समझ है तेरी भाभी? ना समझ ना कहंदा भाई, उसकी समझ इतनी है अक वा समझदार ने भी माफ करे है। हाँ, वाए तो बात मैं कहूँ, तेरी भाभी बतेरी समझदार है, वा ना समझ वाला काम क्यूकर कर सके है? जब तो मैं तन्ने कहूँ यार, समझा दे उसने। तो वो समझदार है, उसने के समझाऊं? समझणिया माणस ने कौन समझा सके है? तू समझा सके है भाई, क्योंकि भाभी नहीं, मन्ने तू समझदार लागे है। अर बात इसी है, जब उसने न्यू बेरा था कि रीना का इसा ब्योंत है, रीना ती कहनी जरूरी थी यार? के बीती होगी उसके दिल पे। वाह भाई वाह, ये बेरा पाट्या, तेरी आंखें बताण लाग रही। अरे तू तो दो ही दिन में बहू का गुलाम हो लिया, उसने भर दिया और तू आके मेरे ते कहण लाग गया। आज तो जिस भाभी ने तू बेटे की ढाला राख्या, अरे तेरे टाइम पर लत्ते धो के दिए, टाइम पर तेरे टूक घाल के दिए, आज तू उसके ऊपर सवाल खड़ा करे है, अक तू समझा नहीं सकता। वाह भाई वाह। संजय भाई यार, तू समझ क्यों नहीं रहा? मैं सवाल खड़ा नहीं करता। रीना का बाबू का ब्योंत किसा है, इस बात का अच्छी भली भांति बेरा है, पर लेकिन भाभी ने उसकी कही है। तो गलत के कही है? अरे एक बात बता, बराती भी भूखे आए, दो कुर्सी तो ही देण का वो होया कोन्या, इतना भी गरीब कोई होया करे के? ब्योंत से उसका, जानबूझ के कोन्या दिया। अरे जै किमे 5-4 लाख का सामान दे दे, तो गांव गुआंढ में, समाज में म्हारी भी इज्जत। तो इस बात का है, दहेज, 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 मेरे या बात तो समझ में नहीं आती। तो रोला साचला है भाई। ये लोभ का कीड़ा कद लिकड़ेगा थारे दिमाग में तै? इंसानियत भी कोई चीज होवे संजय भाई। इंसानियत ने फूक ठा के, तेरी पढ़ाई पे कितना खर्चा लाग रहा है, कितना लाग रहा है? मैं हूँ बेचे हूँ। देख, अपना फायदा हर कोई इंसान देखे है, हर हम भी अपना फायदा देख रहे हैं ना, इसमें कोई गलत कोना करण लाग रहे। भाई, मैं तेरे हाथ जोड़ के कहूँ यार। तू हाथ मत जोड़े, तू उस तै कह अक मैं उसके आगे हाथ जोड़े, अक वा ल्याओगी सामान। मेरे ना तो ये नीच हरकत आज ती हुई है। मतलब हम नीच हैं? ना होवे भाई, मैं लोभी कोना, और ना उस तै कहूँ, और उस तै कहियो मत यार, रिक्वेस्ट है। इस घर में रहोगी ना तो सुननी भी पड़ेगी, क्योंकि वा किमे ल्या ना रही। कमाल है यार, मैं तेरे तै बात कर रहा था, तू ये समझ के राजी कोना। तो ये बिना समझण वाली बात मेरे आगे लेके मत आया कर, इन बातां ने मैं कोने समझूं। मैं तो ठीक हूँ बाबू, थम अपनी बताओ, थम भी ठीक हो ना? फिर दवाई दुवाई ले ल्यो यार, टाइम पे रोटी खा लिया करो, ध्यान रखा करो अपना। कितनी बार समझा रखी है, बेरा है मन्ने जिसी, आप अपने आप ते ध्यान रखो अपना। फोन के लागी रही है, काम कोन करना के किमे? करूँ बाबू मैं। माँ, मेरे बाबू का फोन आ रहा था। फिर तेरे बाबू का फोन आ रहा था तो? काम तेरे बाबू कर जाए के, वा बड़नी बहू भी होगी, लागी रह सांझ सवेरी, कदे तन्ने काम की कोन कह। आप तो भी सोचा कर थोड़ी बहुत है, अक वा दो पर खा सै। तो माँ, मैं काम के लाग रही थी, इबे काम था यो? इबे फोन आया था। तो के पचौड़ करे था वो? माँ, कहवे तो के थे, मन्ने बुलावे थे मेरा बाबू, और इब कितने दिन हो गए जाए, अकेला है वो भी, उसका जी कड़े लागे है। अच्छा, जी कोन लागे इबे, तो ब्याहनी के जरूरी थी, तन्ने घर ए रख लिया रे। थम किसी बात करो माँ, एक दो दिन जा आऊं यार। के ले आओगी एक दो दिन जाके ने? वो आप नंगड़ बैठ्या सै, महल का दूजा, तू और जाके बैठ सी उड़े। भाड़ा म्हारा लागेगा, जांदियां भी और आंदियां भी, ल्याण दे किमे सै कोनी। ठीक नहीं है, मैं सिमान लाग रही सूं। के करेगी उड़ै जाके ने? फोन में बतेरी गुरबत कर ली। तो माँ, इब कितने दिन हो गए, एक आधी बार भी ना जाऊं। कितने दिन हो गए ने, थारे ब्याह यारी सै, समझ गई ने, कितने दिन हो गए। अर इसी बाप की मेर आवै सै ने, तो एक किलड़ा है ना, नाम करवा ले तेरे। उड़े बैठे रहे तेरे बाबू खेत में, झोपड़ी दिए घाल। नू कित जाएंगे मेरा बाबू, एक किल्ला भी नाम कर देंगे तो मेरा। अच्छा, तन्ने इसी मेर आवै सै उसकी, अर जिद कोनी कही थी तेरे बाप ने, ये मेरे से टमर टमर बात करण लारी। न्यू कह बाबू, तेरे लिए भूखा नंगड़ तो देख्या ए कोनी धरती तख्ते पर। और आपकी बेटी ने पहरण ओढ़ण ने तो दुनिया दे सै। न्यू कह तू वो कुर्ते ल्याण जोगा भी कोनी। अरे भेज न्यारा पाट्टे सै, बोल्या मेरा जी कोनी लागे। के बात है? के फैक्ट्री में लाग रही थी के तू? उसने नोट ल्या ल्या के दिया करदी तू। जी ज्यां तै कोनी लागे उसका। ठीक सै माँ, मैं टाल मार दूंगी जा। टाल तो मारेगी, ना मारी तो क्या बढ़ेगी? टाल मार दूंगी। और जाऊं भी चाह उसके। कतरनी सी, शर्म को देख, जबान न्यारी लावै सै। बता मेरा के जबान लाओ, न्यू कोनी, गरीबी का ले, ये भी डांट मार के बोल रहा सै। जब चीज ढूंढण लाग जाऊंगी ना, कती नहीं पावे। ये वो मेरा सूट बेरा कोन कड़े धर दिया। कौन सा? देख, मैंने वो सूट नहीं सिमवाया था, मैं परसों परले दिन पहन रही थी, वो ना पाया। ब्याह में मेरे दो कुर्ते पजामे भी रल गए। देखो, मैं एक तो 5200 का सिमवाया था और एक 4800 का। दोनों कुर्ते पजामे कति गायब हैं। न्यू नहीं बेरा कौन सा रिश्तेदार ले गया, कौन सा यार दोस्त ले गया। ले गए होंगे ठा के, के तेरे इसे सारे यार दोस्त हैं चोरटे। चीजां ने संगवा के रखने का काम लुगाई का होया करे, अलमारी बंद करके ताला मूंद दे है। मेरे तो खुद की चीजां की तो संभाल करी ना जाती, तेरी चीजां ने ताले ला ला धरूंगी मैं, हैं? कुआ मंदी भी बोल लिया कर, सारी हाण कानां में मत लिकड़्या कर। अरे मैं तेरी सारी मानू हूँ, सारी सुनू हूँ, तू फिर भी बेरा ना क्यों ताती होई रह पुराने इंजन की ढाल। के माने तू सारी? और मैं ना मेरे पीहर जाऊंगी। जा, तेरी वा गाड़ी लिया जो तने अपने दोस्त दे रखी थी। मेरी सुन, के करेगी उड़े? तो आड़े के करूंगी? जी कोन लाग रहा तेरा? मेरा कोन जी लाग रहा। देख मेरी बात सुन, ले चालूंगा तन्ने, गाड़ी भी ले आऊंगा, आधा घंटा फेटा कर उल्टी मेरी गेल आ जाइए। आध घंटे की बात ना है, मैं तो महीना एक रुक आऊंगी। पहला तो माँ नू कहा करती काम कौन करेगा, तू चली गई तो। इब तो आगी वा छोटी, कर लेगी काम। असल में उसने तो अपने घर जाना कोनी, उसके बाप ने तो इसे धक्के मारे उके, दोबारा बुलाने का नाम ही नहीं। तेरी बात ठीक सै, और इस बात का खेद तो हमने भी है, अक भाई ना के मैं ले आई रानी के बड़की। अर पर ना तू चाल जाएगी, मेरा जी क्यूकर लागेगा, न्यू बता ने तू, मेरे कन तो लखा कम तै कम। मन्ने ना बेरा। अरे एक बात बता, तन्ने क्या बात का खेद हो गया? तेरी बन्नो तो बतेरा दहेज ल्या रही है, थारा घर भर दिया होगा ठाडा। हाँ, तो हम स्यान मानना है तेरा इस बात का, तन्ने कोसा के मैं कहा है? तो फिर बराबर की नहीं ढूंढ सको थे? भाई देख, मन्ने तो कही थी वो तेरी माँ तै, कि माँ ये फंटिया में आगी बचोले के। ठीक, आगी तो इब बैठी रहगी हाथ पा धरे। मैं तो कह दूंगी मेरी माँ ने, कोई जरूरत कोनी आगे तो मेरी सासू का सूट देण की। ना, ऐसा काम ना करया करते। अर तू ना थोड़ी प्यार तै रहा कर, देख इनता सो करता है। अर उस तै तेरी दुरानी तै सीख प्यार करना। दो दिन होए हैं इनने, इतने प्यार तै रहे, इतनी ममता हुआ इनने एक दूसरे की। तो आवेगी उसने तो। और नू देख, वा किमे ना ल्याई जब भी वो इतना राजी राजी बोले, और मैं इतना धन ल्याई जब भी थम सीधे मुंह बात ना करो। मैं तो राजी ए बोलूं हूँ भागवान, तू ही ना बोलती। बेरा ना वा कौन सी तारीख थी लास्ट टाइम जब तू मेरे तै राजी बोल्या होगा? मैं तो रोज राजी बोलूं हूँ, पर तेरे दिमाग में बेरा ना के भरा रहा है। मेरे पे तो कदे तन तरस आंता ही कोना लुगाई। इसे काम करो थम जो थारे पे तरस आवे। चुपचाप जाके तेरी माँ ने कह दे, अक मैं जाऊं अपने घरा और मैं ना आऊं महीने तै पहला। हाँ तो ठीक सै, छोड़ आऊंगा और कह दूंगा माँ तै भी। पर एक काम करिए, महीने बहने ने तो रहण दिए, पाँच चार दिन में उल्टी आ जाइए, ना मैं लेण आ जाऊंगा। मैं तो आपे आ जाऊंगी, मन्ने लेण मत आइए तू। जा, कह दे तेरी माँ ने। कुर्ते पजामे प्रेस कर दे। कुर्ता पजामा धरया कड़े है तेरा जो प्रेस कर दूं? तो टोह दे। टोह दे, यो एक काम है। एक तो एक घंटा हो लिया मेरा सूट ना पा के दे रहा, तेरे कुर्ते पजामे ढूंढ दूं। चौधरण भी नाराज होगी। घणे दिन होए छोरी के आई, और ब्याह पाछे मत आया है ना। राम राम। राम राम तो चोखी, ये न्यू किस तरह? बेटी की याद आ गई। अच्छा। आ गया मिलण। तेरा दिमाग भी सही बेटी की याद करण ने, हैं? शर्म आणी चाहिए तने ओड माणस ने, ये मूछ बधा ली, चोटी मानड़े, अर अक्कल कोन तेरे में जम्मा ए। मूछ तो जी माणसां के आया करें, के लुगाइयां के थोड़ी आवैंगी। इसी कौन सी गलती कर दी, इसी इसी सुणाना है मन्ने। अच्छा, गलती भी मन्ने पूछे सै के? जे गलती गिराण लागी ने, तो किमी तो सही, गुट्ठा मान, अर धरती में चल जाएगा। गलती के बोझ में पहली गलती तो तने बेटी जाम के कर दी, और दूसरी गलती कर दी, तू तेरे वर्गा घर देख लिया रे। जरूरी थी तने महल वाली ये देखणे, नौकरी लाग्योड़े बालक देखणे। क्यों म्हारा बेइज्जती करवा सै री, बाके और बेइज्जती करवा दी तन तो। के लेणा है तू? न्यू तो मन्ने खोल करी थी चौधरण। तन्ने खोल करी थी, तेरी बातां में आगी मैं। मैं सोची नरम सुभा का आदमी सै, गरीबी का हो सै, तो तेरली ज्यूं करया करेंगे, तो पहरण ने कुर्ते भी को दिए, वो भी हम ही पराए के ल्याए। शर्म आणी चाहिए चौधरी साहब। आपकी बेटी ने न्यू कह, पेट पाटी बांध के ने लत्ता छिंदरा तो दुनिया दे सै, तेरी जमा ए बिचगी। तो इब भी मैं ले आया हूँ सूट, पल्ला ले आया हूँ। हाँ, तेरे पल्ले पाट लिए तो इब किसे पल्ले सै, पल्ले पाल्ले कोनी बे। सैकड़े पल्ले, नाम सुण्या पल्ला तन्ने? चौधरण, आप न्यू बताओ, बेटी आला बेटी दे दे है, तो इसते बड़ा के धन हो है? यो ज्ञान तो चौधरी साहब सतयुगां में था, इब तू ज्ञान बतावै सै यो। इब आले समाज में कोनी चाले यो ज्ञान। चौधरण, आपके आगे हाथ जोड़ूं सूं। अच्छा। आपके पां पकड़ लियूं। रहण दे, पायां को गंगा बवन है, अर ये डोंडरे पहली कर लिए तन्ने। अर चल खड़े हो, चल, उल्टा हो ले इन्ने। इन्ने कड़े जागा? तो बेटी तो तुम्हें ले आऊं जी। हाँ, बेटी ब्याह रखी सै ना, तू कोनी ब्याह रख्या ने। चल तेरे घरां, अर बावड़ के बड़ भी गया ने, एक एक रोम चुग ले तेरा, जे उनने बता भी दी सै तो। मेरा छोरा, बेरा है तन्ने? बेरा होगा, तिलक काट के गया था। हाँ, किसे सै है? बेरा है। हाँ, बेरा है तो चल अपना रास्ता नाप, क्यों टाइम खुंडे सै मेरा भी। तो मेरी बेटी तो ना मिलण दे, तो कम से कम सूट तो दे दियो। क्यां का सूट रे? सबकी भी जमा रे, सूट भी सै, बूट भी सै, तन्ने तो फूक दिया, फिर हमने तो इज्जत धराणी पड़े सै, सूट सिमाऊं सूं मैं मेरे घर तै। और तेरे नंगड़ के भरोसा थी के मैं? भीतर ना बड़न दे तो 2 मिनट गली में बात करवा दी। आड़े गड्ढा बड़दा है इसके, चल कर। ऐसा भीतर ना बड़े, चल। चल ना कने। चल्या जांगा चौधरण, बस चल्या जांगा। अक भाड़ा भी द्यूं? चल्या जांगा। आ जाए मुंह उठा के ने। औकात देखे कोनी अपनी किसी सै। सौरभ पल्ला बांध के ने घास पाड़ दिया करा कड़े तो राही में तो पाड़ के ले आया सै। मूड और खराब कर दिया सत्यानाशी ने। हे भगवान, किसे ने गरीब ना बनाइए, और बेटी दे ना तो धन भी दिया कर, कम से कम माँ बाप ने सुणनी तो ना पड़ेगी किसी के बारे में। भागवान, देख, सारा घर में टोह ली, या आड़ै छात पै आके बैठी है। रोण लाग रही है, के बात हुई है? कुछ ना। भाभी ने कुछ कहा के? मेरे तै छुपाओ मत। किसे ने कुछ ना कही। रीना, मन्ने न्यू कह राखी है, अगर कोई भी तन्ने कुछ कहवै ना तो तू सब तै पहले मन्ने बताओगी। यो रोण का क्या मतलब होया? मेरे तै किसे ने कुछ ना कही। मेरा म्हारे घरां जाण का जी कर रहा है। मेरे बाबू तै मिले मन्ने कितने दिन हो गए। बस इतनी सी बात, या मन्ने ऊं भी कह सके थी, तेरे बाबू तै मिलना होगा तो इब चल पड़ांगे। इसमें रोण की के बात होगी? देख किसा भूंडा मुंह बना लिया। कितने दिन हो गए फिर मेरे बाबू तै मिल्या, ना तो वो आया, ना मन्ने लेके गए। तो फिर पागल, इसमें रोण की के बात है? फिर इब ले चल। लगा। देख के भूंडा मुंह बना लिया। मेरा जी ना लाग रहा। तो ना लाग रहा तो मन्ने कह सके थी तू, दूर थोड़ी था मैं। ईब कह दी, ईब के कर दिया? कर दिया के, ईब चालेंगे, तू न्यू कर, खड़ी हो। हंस पहला तो, अर तैयार हो ले सट दे, इब्बे चालेंगे। लेके चलोगे? इब्बे चालेंगे, तैयार हो ले। फिर तैयार तो मैं हो रही हूँ, चलो। चल रहे हो सच्ची? हाँ, चलूंगा। देख, आज तो कितनी प्यारी लागे। खड़ी हो ले फिर, चाल इब्बे चालांगे। चलो। उठ ले फिर इबे। रो आड़े, छात पै आके रोण लागी हो। फिर कितने दिन हो गए मन्ने घरां जाए, मेरा भी तो जी करता होगा। प्यार ते भी कह सकती है बात। चलो फिर इब। आ जा फिर, चल। चलो। बेटा, थोड़ा और टाइम दे दे, मैं दे दूंगा पैसे। कितना टाइम और देवां तन्ने इब? बेटा, 6 महीने और लाग जाएंगे। दिए जा, 2 साल हो लिए, तू 6 महीना में देगा, तू चाल आड़े तै। बेटा, बेटा, मैं कित जाऊंगा मैं? तू जा, कित जा, तू जा। बाबू। कौन है ये? बेटा, इन पै पैसे लिए थे ना रीना के ब्याह में। तो फिर न्यू धक्के मारेंगे के हैं? तो बेटा, पैसे तो देण नै सै कोनी, के करूं? घर तै काढ दिया, न्यू कह कब्जा मेरा ए सै। आप चिंता ना करो। बाबू, तू बता तो देता एक बार। बेटी, के बताऊं, मन्नै बेरा है, मेरी बेटी पहले ही दुखी होगी कि मन्नै कुछ दिया ए कोन्या दहेज में तेरे तै। तो जी दहेज आप पै मांगे किसने? हमने तो ऐसा कुछ लिया भी ना आप पै। बेटा, थमनै दहेज कोनी मांग्या। एक बाप की तो जिब मर जा सै, जिब उसकी बेटी बिना दहेज जावै। तो जी म्हारे क्यां की कमी है? म्हारे घर क्यां तै आप तै किमे नहीं कही है। बेटा, आप मन्नै साफ साफ बता दो। बेटा, कही तो कोन्या। जिब रीना की माँ बीमार थी ना, जिब इन पै पैसे लिए थे मन्नै, और थोड़े घणे और लेणे पड़ गए थे, वो देण तो कोनी पाया। उनके ब्याज बुज ला के घणे रुपये बन गए। बेटा, पिलसण में तो गुजारा गुजारा हो सै, कित तै ल्याऊं इतने पैसे? आप चिंता मत करो, इतनी बड़ी बात होगी और आपने मेरे तै बताणा भी। पंचायत कर रहे हो आड़ै? बेटा। अपणा रोणा धोणा अपणे घरां जा करियो। हाथ हटा पहली बात तो। तू दे दे भाई, तन्नै मेरा हो तो। कै रुपये हैं थारे? 2 लाख रुपये हैं। इसकी बहू बीमार थी जब ले गया था, अर इब ना ले जाओ आड़ै तै। आड़ै बेटा, खड़े ना हो। तो चले जाओ आगे बेटा। बेटा, आ जा। रुपये तो देने पड़ेंगे। मेरी बात सुणे। बेटा। हाथ परां नै कर। घणा चौड़ा मत हो। 2 लाख रुपये ना, 2 दिन का टेम दे। 2 दिन का आड़ै, 1 दिन का भी कोनी। अरे रुक जा। तो ले आइए। 2 दिन में तेरे मुंह पे मारूंगा। अरे घर में तै बाहर भगाऊंगा तमने। ठीक सै, चलो ही बात, आड़ै पंचायत ना करो। आप किसी प्रकार की चिंता मत करो। बेटा, मैं कुकर चालूंगा आपकी गेली? मैं बीच में आपके घर में गया था और चौधरण ने गळी में तै ताड़ दिया। के? गळी? बाबू, थमनै तो कदे जिक्रा भी ना करया मेरे आगे। म्हारे घरां गए आप और हमने इस बात का बेरा ही नहीं। बेटी, जिक्र मन्नै ना करया कि मेरी बेटी नै दुख ना हो जाए। तो बाबू, मैं दुखी हो सकूं सूं, मेरी बेटी नै कुकर दुखी देखूंगा? वाह जी, कमाल। बेटा, वृद्धाश्रम में चला जाऊंगा मैं, तेरे पे बोझ कोन्या पड़ूं। बाबू, किसी बात करे है, एक बार तो फोन कर देता तू, झूठा है मोक, मैं आण लाग रहा हूँ। रीना। लाडो, कोई बाप न्यू ना चाहवै। इसमें इनका कोई खोट ना है। ससुराल में उसकी छोरी दुखी हो। मैं जाणू जी म्हारे घर क्यां नै। लोभ नै उनकी आंख्यां पै पट्टी बांध राखी है, पट्टी। अर रही आपके घर की बात। बेटा। यो मेरा घर है। ये घर में धक्के मार के काढे हो ना आप, इननै धक्के मार के 2 दिन के भीतर भगाऊंगा मैं। और आप एक बार मेरे गेल चालो, चालो, अगर मन्नै अपणा समझो तो चालो, आ जाओ। ए सुनीता, लिकड़ आ बाहर नै, फिर वो दुकान बंद हो जाएगी। माँ, इब्बे कड़े दुकान बंद होगी उसकी? वो तो 8 बजे दुकान बंद करे है। के टेम सै पूरा 8 बजे? कोई ना, चल। चल फिर। ये खड़ा दे। अरे इसनै कड़े लिया है? हैं? के मैं बात पूछण आ रहा। राम राम जी। ओए, राम राम। ये पहले भी आए थे ना अपणे घरां? ना, ना। अब पहला कद आए हैं? आज बार तेरे कदे? ने, मतलब भी कोनी। के बात थी? शाबाश माँ। के था? झूठ बोलना तो कोई थारे पै सीखे है। बताओ नहीं, बताओ। अरे के झूठ बोल ली है? अरे चौधरी बन के तूने घर में क्यूकर लिया है? अरे मार मार दे। भर के ले आया सै यो ठाडा। इसका बड़का हो गया ना, पहले का बड़का हो गया। अरे इसने कर दिया अपने बड़ में। शाबाश माँ, शाबाश। बेटा, कोई बात अपने की ढाल बना दी है ना ये भी। तो यो संजय भी साहब बना दिया ना अपनी ढाल। तो के सै, न्यू बताओ मन्नै। यो लोभ तमने मार देगा। जान तै मारेगा, एक दिन ही ढूंढ का नाश करेगा। सिर्फ लोभ के कारण नाश होगा। तू के बोले सै रे? भाई। के कही है? दहेज मांगो इस पे। क्यों, दहेज कही थी, न्यू बोला मैं दूंगा, ये कह दी के जुल्म हो गया? देश का सै। क्या की कमी है अपने घरां? टिकली पहन दे सब देश। तो अपने घरां कमी क्या की है? तो मन्ने तो बता दे। कमी तो किसे के घर में ना होती। तो ये बाप है ना, नू तो शर्म आनी चाहिए ना, खाली अपनी छोरी धका दी। भाभी, चुप हो जा। थारा भी ठीक है, ज्यादा आवे तने ये बात। इस आदमी ने पूछ, इसकी गेला के बीत रही होगी। मन्ने सारा बेरा इस पे के बीत रही है। जब ना ब्योंत था तो जरूरी थी अपनी छोरी ब्याहनी? गरीबे घर में ब्याह दे रे। अच्छा, तो इसका मतलब जिस धोरै ब्योंत ना हो, जिस धोरै पैसे ना हो, उसके बालक बिना ब्याहे रहेंगे? अपनी जाण में भतेरा अंगा ला राख्या था, अर के ना करे इनने। जो बाप अपनी बेटी दे दे ना, उसतै बड्डा कुछ ना होता। यो पैसा सब कुछ है थारे खातर। माँ, छोरी कोन्या अपने, ना बेरा पाट जांदा। अर ये बात है ना, बोझ लागे है ना, हम भी बोझ लागते होंगे। अरे, सो किसी को बात कोनी भाई, तम भी बोझ लागेगा यार। ना लागेगे ना, तो साफ सीधी बात इसी है, मैं ही घर ने छोड़ के जाऊंगा भाई। बावला हो रहा है के? अरे, हो रहा से बावला, मन्ने बेरा इसकी राह का। पढ़ा दिया, लिखा दिया, पाल दिया, पोस दिया बेटा। अरे इब यो बहू का हो गया, अर बहू वाला परिवार सांभैगा। तो पढ़ा लिखा बापड़ो बाड़ में, माँ के लागत रही। तो स्यान कर दिया के मेरे ऊपर ही, पढ़ा दिया, लिखा दिया तो। बेटा, कोई स्यान कोई। इब दुख आया ना, इस बात में दुख आया ना, मन्ने एक बार नू कह दी जान की कि मैं घर ना छोड़ कर जाऊंगा, तमने दुख आया? ये बाप ने अपनी बेटी दे रखी है, वो चीज तो थारे कोना समझ में आती। अरे फिर तू तमने चाहिए रुपये, रुपये ला के दो, घर भर दो थारा। अशोक। री माँ, ऊपर आले की दया तै अपने घर में क्यां की कमी कोना। अरे तू इसके कारण अपने खून के रिश्ता ना भूलेगा के, हमारा ठोकर मारेगा के, इसके खातर, हैं? जिस धोरै लेण देण कुछ भी कोनी मेरे यार। संजय भाई, तू इस बात में मत भूल रहा है, मैं इसने भजा के ना ले रहा, साथ करे लेके ले रहा इसने। इसके लिए हमने अपनी जिंदगी काटनी। इब तू मत समझा मन्ने के करना और के ना करना। अशोक, ठीक सै, मान लिया तू इसने फेरे लेकर आ रहा है, तू इसने नहीं छोड़ सकता, और तेरी गलती भी ना बताते हम। भाई, तू तो इसने सिखा रखा है, सारी गलती तो इसकी है जो आड़े तो यहाँ लिया। अरे, एक बाप अपनी बेटी के बाहर ना रहा करता, तू आड़े पसर रहा। अच्छा, तैं हक की बात कह दी तो सारी गलती इसकी है, सच्ची बात मुंह पर कह दी तो सारी गलती इसकी है। जै इसने लोभ की थारी मेरे ती बता दी, अगर थारे घर के दहेज मांगे है तो गलती इसकी है। अरे इसकी कल ही आवे ना, कल ही आवे इसकी, किस ढूंढ मरा होगा। तो इस बात का मारा कहूँ भाई, मैं बाहर रह लूंगा, लेकिन मेरी गेल्या रहो नहीं है। भाई, तू बाहर रह लेगा, फिर इस घर का क्या होगा? बेटा। घर का चाहे कुछ हो भाई, मन्ने ना बेरा। हाँ बेटा, के कहा? रिश्ते नाते। हाँ। जाना के हो रिश्ते नाते? बस रह लो जी। पीछे होंगे। बाबू। नू बता दे, सबकी पीछे होंगे। इनका समझ में ना आ बाबू, इनका तो पट्टी चढ़ रही है आँख्या पे, जो इनके लोभ तो भरेगी। अरे चौधरी, मन्ने मेरी बेटी दे दी तेरे ते, और तेरे घर की मौज में चलाओगी। अरे तू तो देख, उनकी कमी छोटी। या बात इनके समझ में ना आवे जी, ना आवे, चाहे आप कितने गड़गड़ा लो, कुछ कह लो, इतनी समझ होती थी, ये इतनी बात होनी है ना थी। अरे माँ, इसका दुख है ना, मेरा भी दुख है, मन्ने लग है मेरा दुख है, क्योंकि मेरी के लिए ब्याह करके लाई तो तुमने नहीं मिला। मैं ना दिखूंगा, ना बांस रहोगा, ना बांसुरी बाजेगी। और घर का बंस माँ मत साओ, छोड़ के जाओ। थोड़ा ब्याह था। चल रही ना। अशोक, बेटा, हाथ जोड़ तेरा के। मेरे समझ में आ गई। आज इसकी जगह मैं हूँ में, तो मेरे दिल में यही बिंदा है। चौधरी साहब, तेरी गलती मानू, मैं बहुत बड़ी गलती कर दी। आप ना छोड़ो। मैं बालका प्यार के नशे में, और धन के नशे में, रिश्ते नाते सब कुछ भूल गई थी मैं। संजय। ठीक है सर भाई। ले जा तेरे मौसा बैठ के ले जा। चलो मैं चाय गलती से भाई म्हारी, हम अपनी गलती मानने हैं। माँ, माँ, मेरे तो गलती मानने की कोई जरूरत नहीं है, मैं तो थारा बालक हूँ। बेटी। और भाभी तू? आज तो बच्चे की मैं देखूंगी। तन्ने तो समझाना चाहिए था, तेरी छोटी बाण जिसी है, तन्ने इतने ताने दिए। साहब, माफ कर दो मन्ने, बहुत भूल कर दी मैंने। बस मेरी बेटी खुश रहो बस, और किमे को जी ना। बेटी मेरी, रानी मेरी। मौसा, थमने कित्ते जाण की जरूरत कोनी, आड़े रहो। अर गलती होगी म्हारे पे। माँ, मैं कित्ते ना जांदा, बस सिर्फ थारी आँख खोलण खातर मन्ने इतना ढोंग करया है। बेटा। ना मन्ने बेरा मैं घर छोड़ के कोन जा सकता माँ, थारे बिना मेरा जी ना लागे। बहुत बढ़िया करे तनी हो। आ जाओ जी। आप तो एक कैंपा कोला ले आऊं।